द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव नमामि शमीशाननिर्माणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराजानगोदितमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहं तुषारादिसङ्गास गौरं गभीरं मलाभूतकोटिप्रभासे शरीरं जन्मौलिकल्लोलनिचारुगङ्गा रसदबालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलमृषुनेत्रां विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्वामरमुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं अजं भानुकोटिप्रकाशं त्रयशूलनिर्मूलनशूलपाणि भजेयं भवामि पतिभावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्धुवमुवापहारि प्रसीद प्रसीद प्रभु मन्मतारी नयादावमानाथपादारविन्दं भजते लोके परिवानराणां न तावत्सुखं शान्त्यसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजा न तुहं सदा सर्वदा सम्भुतोऽभ्यं जराजन्मदुःखगतञ्जात्ममानं प्रभु पाह्यावा नमामि शम्भो नमामि शम्भो नमामि शम्भो प्रभु पाह्यावा नमामि शम्भो रुद्राष्टकं प्रोक्तं विप्रेणं मरदोषे पठन्नरा भक्त तेषां शम्भुपति आवाहनं न जानामि पूजा चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारणविभावेन रचस्व परमेश्वर कृतं भावं गतं दुःखं गतं दार्यमेव च आगतं सुखं वर्धे पुनरो तव दर्शनं मन्त्रेणं ग्राहेणं भक्तेनं सुरेश्वराय यद्भूतं या देव परिपूर्णं ददस्तु मे मन्त्रार्थफलाचण्डो पूर्णाचण्डो मनोरथा चतुर्णां बुधिना तत्सो मित्राणां मुदस्तु भावं भावकर्मां भावानं भावकम्बो त्रायमां पार्वतीनाथ सर्वपापयो नानासुगन्धपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिना तत्त्वं ग्रहणं परमेश्वर।